जय जोहार संगवारी हो। आज मैं आप मन बर लेके आए हौं दिवाली स्पेशल सुपर सॉफ्ट दानेदार नारियल के लड्डू। अउ आज मैं आप मन ला एकदम नए तरीके से नारियल के लड्डू ला बना के बताहूँ। त एला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहू संगवारी हो। त चलो झटपट रेसिपी स्टार्ट करथन। नारियल के लड्डू बनाए बर सबले पहली पैन म 1 चम्मच घी डाल लेबो। आप मन घी के जगह तेल ले भी एला बना सकत हव, पर घी ले नारियल लड्डू के स्वाद हर दुगुना बढ़ जाथे। अउ अब हमन एमा नारियल के खोपरा डाल देबो। मैं हर इहाँ 2 कप नारियल के खोपरा ले हव, वजन म देखहू त लगभग 200 ग्राम हे। नाप बर आप मन एक कप या कटोरी सेट कर लेहू अउ उही कप या कटोरी ले सारा चीज ला नाप के लेहू, त आप मन के नाप हर एकदम बराबर रही। हमन ला एला कम आंच म हल्का भूंजना हे। एहर बहुत जल्दी भुंजा जाथे संगवारी हो, त हमन ला एला भूंजत समय ये बात के खास ध्यान रखना हे कि हमन ला गैस के आंच ला बिल्कुल भी नइ बढ़ाना हे, नइ तो खोपरा हर जल जाही। अउ आप मन देख सकत हव कि नारियल खोपरा ह हल्का भूंज चुके हे। हमन ला लड्डू बर बिल्कुल अइसने खोपरा ला भूंज के तैयार करना हे। अउ अब हमन एमा आधा कप दूध डाल लेबो। एहर मलाई वाला दूध हे संगवारी हो, एला डाल के बढ़िया से मिला लेबो। हमन ला एला बढ़िया से सूखा कर लेना हे। आप मन देख सकत हव, खोपरा ह बढ़िया से सूख चुके हे। अब हमन एमा 1 कप दूध पाउडर डाल लेबो। एहर वजन म लगभग 100 ग्राम के आसपास हे। आप मन जब भी नारियल के लड्डू बनाहू संगवारी हो, त ओमा दूध पाउडर तो जरूर डालहू। एकर ले एमा एकदम मावा वाला टेस्ट आही। अउ अगर आप मन करा कच्चा मावा होही, त आप मन दूध पाउडर की जगह ओला भी डाल सकत हव। हमन ला एला बढ़िया से मिलाना हे। एमा एक भी गुठली नइ होना चाहिए संगवारी हो, नइ तो नारियल लड्डू ह बढ़िया से नइ बन पाही। अउ अगर आप मन ला एला मिलात समय कोई दिक्कत आत होही, त आप मन एला का करहू कि थोड़े से जार म डाल के घुमा लेहू, त एमा के सब्बो गुठली मन बढ़िया से मिल जाही। अउ आप मन ला दूध पाउडर ला मिलाए म भी कोई परेशानी नइ होही। ये हमन दूध पाउडर ला बढ़िया से मिला ले हन, अउ आप मन देख सकत हव, लड्डू बनाए बर हमर मिश्रण भी बढ़िया से पक चुके हे। अब हमन गैस ला बंद कर देबो, अउ अब एला बर्तन म निकाल लेबो। ये हमन मिश्रण ला बर्तन म निकाल ले हन। अब हमन एला बढ़िया से ठंडा कर लेबो, ओकर बाद हमन आगे के विधि चालू करबो। आप मन देख सकत हव, मिश्रण ह बढ़िया से ठंडा हो चुके हे। इहाँ मैं हर आधा कप बूरा ले हव, वजन म एहर 75 ग्राम हे। अगर आप मन घर म आसान तरीका ले बूरा या तगार बनाना चाहत हो संगवारी हो, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव, बहुत ही झटपट बन के तैयार हो जाही। अउ एला एक बार बना के डिब्बा म भर के रख लेहू संगवारी हो। अउ जब भी आप मन बेसन के लड्डू, पेड़ा या फिर गोंद के लड्डू म डाल के एला इस्तेमाल कर सकत हव। सब चीज म इही ह डलथे। नारियल के लड्डू म पीसे हुए शक्कर तो सब डाल के बनाथे संगवारी हो, पर हमन आज एला एकदम नया तरीका ले बनाबो। अउ सच मानव संगवारी हो, एहर खाए म भी बहुत स्वादिष्ट लगथे। त आप मन एला दिवाली म जरूर बनाहू संगवारी हो, सब खुश हो जाही एला खा के। आप मन चाहव त एमा थोड़े से इलायची पाउडर भी डाल सकत हव, ओकर ले भी एमा काफी अच्छा स्वाद आथे। ये हमन बूरा ला मिश्रण संग बढ़िया से मिला ले हन। अब हमन लड्डू बनाना चालू करथन। सबले पहली थोड़े से मिश्रण लेके ओला इसे गोल कर लेबो। आप मन अपन पसंद से लड्डू के साइज ला बड़े छोटे बना सकत हो संगवारी हो। अउ ये हमर लड्डू बन के तैयार हे। बढ़िया गोल बने हे ना लड्डू हर। इहाँ मैं हर थोड़े से नारियल के खोपरा ले हव, अब एला एमा डाल के निकाल लेबो। एकर ले हमर लड्डू हर एकदम होटल वाला नारियल लड्डू कस लगही। अउ अब हमन बाकी के लड्डू ला भी अइसने बना के रख लेबो। ये हमर लड्डू बन के तैयार हे। इहाँ मैं हर थोड़े से केसर ला गरम पानी म डुबा के रखे रहें। अब हमन एला थोड़े-थोड़े लड्डू के ऊपर लगा लेबो, जेकर ले हमर नारियल लड्डू हर एकदम नया डिजाइन के दिखही। अउ फाइनली ये हमर नारियल के लड्डू बन के तैयार हे। अब मैं आप मन ला एक ठो लड्डू ला तोड़ के दिखात हौं। आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर नारियल लड्डू हर कत्ता अच्छा एकदम मुलायम अउ दानेदार बन के तैयार होए हे। अउ आप मन एकर एक-एक दाना ला देख सकत हो, कत्ता अच्छा आए हे। आशा करथौं आप मन ला आज के मोर वीडियो हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक अउ शेयर जरूर करव। अउ अगर आप मन अभी तक मोर चैनल ला सब्सक्राइब नइ करे हो संगवारी हो, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर लव। अउ सब्सक्राइब करे के बाद घंटी वाला बटन ला दबाना झन भूलहू, ताकि मोर हर रेसिपी के वीडियो आप मन तक सबले पहिली पहुंच सके।